मन मरे, ममता मरे, मर मर जात शरीर। आशा तृष्णा ना मरे, कह गए दास कबीर। राम कथा के सुनइया भैया हो, बड़ा ही सौभाग्य के बात आवय कि आज ये छत्तीसगढ़ के पावन धरोधाम में आप सबके पावन सानिध्य में राम कथा रूपी ये मंदाकिनी नदी की पावन अविरल धारा में, जिहाँ आज हम सब जुर मिल के एक जगह जुरिया के बैठ के हम सब झन ला राम कथा में एकाग्रता लाए के मौका मिलिस, राम कथा में सब मिल के डुबकी लगाए के मौका मिलिस, एकर बर मैं आप सबके आभारी हूँ। भैया हो, सत्संग के मौका हे तेन बहुत ही परिश्रम और बहुत ही कठिन मेहनत के बाद मिलथे। सबले पहले आप सबके चरण में नतमस्तक हूँ मैं। आप सबके गुरुजन के कृपा ले जेन पावन समय मिले हे, ओकर बर मैं व्यक्तिगत मोर डहर ले एवं मोर संगवारी मन के डहर ले, माधुर्य मानस मंडली पोटिया डीह के डहर ले आप सबके श्री चरण में मैं प्रणाम करत हूँ। भैया हो, मनखे के जिंदगी हे तेन जैसे ढंग ले शुरू होय रथे, वैसे ही जाके अंतकाल में विनाश में जाके झपा जथे। अब वास्तव में अगर मनखे के जीवन के शुरुआत सही होही, तब आखिरी सही होही, और आखिरी ह बढ़िया रही, त मनखे जीवन के उद्धार होही। अगर बाल अवस्था ह बिगड़ गे, तो जवानी में कतेक दम होही, और जवानी ह अगर बिगड़ गे, त बुढ़ापा ह ओकर कैसे रही भैया? आप सब झन जानत हो। रामचरित्र मानस के वो अहम पात्र राजा रावण के सब वो कहानी ला। राजा रावण ह तेन विश्वश्रवा के बेटा रावण रहय, बड़ा अत्याचारी, देवता धामी सब नर नारी मन ला दुख धराइस भारी। अरे जेकर दुख में भैया धरती दाई धरर धरर रोवत हे। आज देखो वो रावण हे तेन चारों डहर अत्याचारी फैला हे भैया। चारों डहर हाहाकार मचा दे हे वो रावण हा। चलो वही रावण वध के पावन प्रसंग ला आप सबके बीच में मैं छोटकिन अपन टूटे हुए वाणी के माध्यम ले आप सब ला परोसे बर जावत हूँ। गलती होही तेकर बर क्षमा दिहो। चलो, बुद्धि के देवैया, वाणी के सजैया, मातेश्वरी सरस्वती के चरण में एक वंदन के पश्चात आप सब ला मैं ह रावण वध के पावन प्रसंग डहर ले चलो। बोल राजा रामचंद्र की जय। राग रागिनी के देवैया, सुर सरगम तै दे दे। राग रागिनी के देवैया, वीणा धारी देवी मैया, सुर सरगम तै दे दे। राग रागिनी के देवैया, वीणा धारी देवी मैया, सुर सरगम तै दे दे। राग रागिनी के देवैया, वीणा धारी देवी मैया, सुर सरगम तै दे दे। सुर सरगम तै दे दे, सुर सरगम तै दे दे, सुर सरगम तै दे दे, सुर सरगम तै दे दे। वीणा धारी देवी मैया, सुर सरगम तै दे दे। राग रागिनी के देवैया, सुर सरगम तै दे दे। मयूर के सवारी वीणा पुस्तक धारी, मयूर के सवारी वीणा पुस्तक धारी, ज्ञान के भंडार दे दे हे मोर महतारी। मयूर के सवारी वीणा पुस्तक धारी, ज्ञान के भंडार भर दे हे मोर महतारी। परत हवं मैं तोर पइयां, परत हवं मैं तोर पइयां, सोर सरगम तैं दे दे। वीणाधारी देवी मैया, सोर सरगम तैं दे दे। दुनिया के नर नारी गीत तोर गाथे, तोर कृपा बिना दाई पार कोन जाथे। दुनिया के नर नारी गीत तोर गाथे, तोर कृपा बिना दाई पार कोन जाथे। जिनगी डोंगा के खेवइया, जिनगी डोंगा के खेवइया, सोर सरगम तैं दे दे। राग रागनी के देवइया, वीणाधारी देवी मैया, सोर सरगम तैं दे दे। सुर सरगम तैं दे दे, सुर सरगम तैं दे दे, सुर सरगम तैं दे दे, सुर सरगम तैं दे दे। वीणाधारी देवी मैया, सुर सरगम तैं दे दे। राग रागनी के देवइया, सोर सरगम तैं दे दे। राग रागनी के देवइया, सोर सरगम तैं दे दे। राग रागनी के देवइया, सोर सरगम तैं दे दे। राग रागनी के देवइया, सोर सरगम तैं दे दे। लखन सिया रामचंद्र शंकर हरिओम। वास्तव में भाई, ये रावण वध के जेन पावन चरित्र हे, वो चरित्र ल चरितार्थ करे बर आज से देखव, संसार में हम सब राम बने बर तैयार हन गा। अब इही रावण के विनाश करबो कहिके देखव, हर साल दसराहा ल मनाथन। दसराहा ल काबर मनाथन? रावण ल मारबो कहिके। अउ कोनो ह हनुमान बनथे, कोनो विभीषण बनथे, कोनो लक्ष्मण बनथे, त कोनो राम बनथे। अब का करथे, रावण ल मारत हन कहिथे, लेकिन रावण ल का मारही ददा, सुक्खा पेरा भूसा ल भूंज के आ जथे गा। अब देखव, पेरा भूसा ल भूंज के आ जथे, अउ आके बड़ाई मारथे कि हमन रावण मार डारेन। भैया, ये रावण मरई नो हे, अगर रावण मारना ही हे, त तोर अंतस म जेन रावण बइठे हे, तउने रावण ल तैं मार। हाँ, अब देखव, हर साल दसराहा मनाथन हमन रावण ला मारे बर, लंका ला जला के अयोध्या ला बसाए बर। पर देखो, कतको मारत हन, फेर मरत नइ हे रावण ह। कतको मारत हन, फेर रावण मरत नइ हे। अउ किच्चक के लहू बरोबर एक एक कइसे होवत हे भैया, है ना? एक दू ठन रावण ला कोन कहे, या तो जगह जगह रावण हे गा, जगह जगह रावण हे तेन हाँसत खलखलावत खड़े हे तनिया के। पहिली तो कोनो कोनो गांव में रावण रहय, लेकिन अब तो बड़े बड़े रावण, पक्की रावण। भले गांव में राम के मूर्ति नइ रही भैया, लेकिन रावण के मूर्ति ल जरूर रखथे गांव में। त भला सोचव तो, हमन रावणत्व ल बढ़ावा देथन कि राम के प्रवृत्ति ल बढ़ावा देवत हन? त भैया, हर साल दसराहा के मनाना केवल रावण वध के किस्सा, ऐसे बात नइ हे। देखव, अउ हमर जीवन के गाथा ला भी देखव, हर साल जब घर ले निकलबे ना दसराहा के दिन, तब दाई ददा हे तेन माथ में तिलक सारथे, "कहाँ जात हे बेटा ह?" तो बेटा रावण मारे बर जात हे, "मोर बेटा रावण मारे बर जावत हे," कहिके तिलक सारथे गा। हाँ, अब ओकर बाद जब लहुट के आथे, तहन आरती उतारथे, नरिहर धराथे, "मोर बेटा राम हे, रावण ला मार डरिस," कहिके। हाँ, अब देख, कहींच नइ करत भैया, गिस हे, अब असली रावण के त कहीं नहीं बिगाड़िस गा, त पीरा भूसा लेस के आवत हे वो। हाँ, तो भैया देख, रावण ला मारना हे त पीरा भूसा लेसना काफी नहीं हे, है ना? रावण ला अगर मारना हे त तोर अंतस म बइठे हे तेन रावण ला मार, अउ तोर अंतर म बइठे हे राम तेला तैं जगा, फिर रावण वध होगे भैया। उही पाय ज्ञानी मन कहिथे तक, तन रावण ला छोड़ रे भाई, मन रावण ला मार रे। बन के वीर बजरंग तैं हा, लोभ के लंका जार रे। तो भैया अगर रावण ला मारना ही हे, रावण ला अगर मारना ही हे ना, तब तैं ह तन रावण ला मत मार, तोर मन म जेन रावण बइठे तउने रावण ला तैं मार, फिर निश्चित ही तैं राम बन जबे भैया। अउ राम जेन दिन तैं बन जबे, तेन दिन संसार में राम राज्य के स्थापना हो जाही, है ना? देखव, आज उही रावण वध के पावन प्रसंग गोस्वामी जी महाराज हे तेन आज हम सबके बीच में रखे बर जावत हे पावन प्रसंग ला। खैंचि सरासन श्रवण लगी, छाड़े सर 31। रघुनायक सायक चले, मानहु काल फनीस। गोस्वामी जी महाराज हे तेन आज हम सबके बीच में वो रावण वध के पावन प्रसंग ला वर्णन करे बर जावत हे। वो रावण जेन दुनिया में अत्याचारी फैला हे, चारों डहर दीन दुखी मन ला दुख दे धरावत हे, देवता धामी मन ला जे अपन गुलाम बना के रखे हे, अउ रावण के वध होना आज जरूरी हे भैया। कोनो आदमी कहिथे कि रावण मर गे कहिके त बड़ा सोचौल हो जथे। रावण ह मर गे त पउर साल अउ कहाँ ला जथे, है ना? रावण अगर मर जतिस त दोबारा आबे नहीं करतिस गा। कोनो आदमी ल देखेव जेन एक बार मर गे तेन दोबारा आवे, लेकिन रावण ला हर साल मारथन अउ बिहान साल बर फेर ओकर ले बड़े रावण आ जथे। तो भैया, रावण ला जरमूल ले मारना जरूरी हे, है ना? उही पाय के ही तो देखो, रावण ला मारे बर ही जगह-जगह यज्ञ हवन, बड़े-बड़े धार्मिक आयोजन, रामायण, आनी-बानी के कार्यक्रम होथे भैया, लेकिन रावण हे तेन मरत नहीं हे। काबर जेन अंतस में बइठे रावण तेन ह मर जाय, फिर रावण वध ह निश्चित हे, है ना? लेकिन आज देखो भैया, हमन ह रावणत्व प्रवृत्ति ल बढ़ावा देवत हन, अउ राम के जेन प्रभाव हे, राम के जेन प्रवृत्ति हे, तेन ह भले ही लुकात जावत हे, नहीं तो हमर संस्कार ला देखव, कतका बिगड़ गे हे तेन ला। रात दिन आनी बानी खावत हन भैया, यामू, जर्दा, गुटखा, तंबाकू, नशीला पदार्थ ल खावत हन, तो ये सब रावण की ही प्रवृत्ति तो आवे। अउ राम के सतमार्ग में चलना चाहन तो जीवन ला सात्विक विचार में ढालव। जीवन ला जब तक के सात्विक विचार में नहीं ढालबे, तब तक के रावण के विनाश होइच नहीं सके, रावण के वध होइच नहीं सके भैया। वो लंका कांड के पावन प्रसंग। तो देखव, लंका कांड, अगर लंका ला उल्टा किए जाए ना, तो लंका के उल्टा होथे कालम, अउ काल के लंका कहिस। अब ये काल रूपी जेन लंका में भैया भगवान राम हे तेन काय, तो वो महाकाल हे। लंका ला काल कहिस, तो महाकाल के रूप में भगवान राम हे तेन पहुँच गे हे। अब आज वो लंका के रणांगन में घोर लड़ाई मचे हे। चारों डहर सेना मन हे तेन लड़ाई म झूमे हे। जेन ह रावण के नमक खाहे तेन रावण के जय बोलत हे, जेन ह राम के नमक खाहे तेन राम के जय बोलत हे। एक दिन के बात आवे भैया, एक दिन जब ये रावण अउ राम के बीच में लड़ाई चलत रहे, चलत रहे, फिर तो रावण के आधा ले जादा सेना हे तेन मर गे रहे। रावण के आधा ले जादा सेना मर गे रहे। रावण चिंता म बइठे रहे। रावण ह चिंता में बइठे रहे। चारों डहर ले सैनिक मन हे तेन मरते आवत हे, मरते आवत हे। एक दिन ओकर नाना ओला समझाए बर लगिस, कथे, "बेटा रावण, जादा अत्याचारी झन कर रे। अरे कहीच नहीं बेटा, केवल एक सीता ल लौटाना हे। सीता ल तैं लौटा दे।" त अपन नाना ल निकाल दिस गा। कथे, "हे डोकरा, तैं सठिया गे हस, इहाँ ले निकल जा।" तो भैया बोल, समझइया कइसे समझही? जेन समझावल नहीं माने, तेल समझही कइसे? वास्तव में भैया, जीवन में जेन ह मान जाए ना, गोस्वामी जी महाराज कहिथे घलो, "मूर्ख हृदय ना चेत, जो गुरु मिलही बिरंची सम।" अगर ब्रह्मा भी आके अइसन आदमी समझाए, तो वो आदमी समझेच नहीं। गोस्वामी जी महाराज हे तेन कहिथे, तैं ह गा ले भैया गा ले, हरि नाम बिना जिनगी अबिरथा हे। तैं गा ले भैया गा ले, हरि नाम बिना जिनगी अबिरथा हे। तोर हीरा जइसे तन के कर ले जतन, तोर हीरा जइसे तन के कर ले जतन, हरि पार लगाही का चिंता हे। तैं गा ले भैया गा ले, हरि नाम बिना जिनगी अबिरथा हे। बिरथा हे। गा ले भैया गा ले, हरि नाम बिना जिनगी अब बिरथा हे। पानी के रेला सही जिनगी के खेल रे, बोहा जही एती ओती बने तैं सकेल रे। पानी के रेला सही जिनगी के खेल रे, बोहा जही एती ओती बने तैं सकेल रे। झन पर माया के झमेला, सुन ले तैं अलबेला। झन पर माया के झमेला, सुन ले तैं अलबेला। हरि पार लगही का चिंता हे। तैं गा ले भैया गा ले, हरि नाम बिना जिनगी अब बिरथा हे। तैं गा ले भैया गा ले, हरि नाम बिना जिनगी अब बिरथा हे। दाई ददा संग संगवारी जियत के साथी रे। दाई ददा अउ संगी साथी जियत के साथी रे। ऊपरी छावा मया देखा के देथे तोला गारी रे। दाई ददा संगी साथी जियत के साथी रे। ऊपरी छावा मया देखा के देथे तोला गारी रे। तोर हीरा जइसे तन के कर ले जतन, तोर हीरा जइसे तन के कर ले जतन, हरि पार लगही का चिंता हे। तैं गा ले भैया गा ले, हरि नाम बिना जिनगी अब बिरथा हे। तैं गा ले भैया गा ले, हरि नाम बिना जिनगी अब बिरथा हे। तैं गा ले भैया गा ले, हरि नाम बिना जिनगी अब बिरथा हे। तैं गा ले भैया गा ले, हरि नाम बिना जिनगी अब बिरथा हे। तैं गा ले भैया गा ले, हरि नाम बिना जिनगी अब बिरथा हे। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। देखो भैया, रावण के अत्याचारी ला देख के कतको झन समझाइस रावण ला, यहाँ तक कि ओकर नाना ह समझाइस, यहाँ तक कि ओकर ममा मारीच ह समझाइस, यहाँ तक कि ओकर भाई विभीषण ह समझाइस, यहाँ तक कि मंदोदरी ह तक समझाइस। कतका झन नइ समझाइस गा। ज्ञानी मन बताथे कि रावण ला 14 व्यक्ति ह 17 बार ले समझाइस कथे। 14 व्यक्ति ह 17 बार ले समझाइस, फेर नइ मानिस वो रावण ह। अब नइ माने तेन ला हमर छत्तीसगढ़ी में का कहिथे? हमर छत्तीसगढ़ी में नइ माने तेन ला, जेन काकरो कहना नइ माने तेन ला कुटहा कथे गा। ये रावण में अइसना कुटहा पर गे हे, जेन कतको समझाए अउ नइ माने। वास्तव में जेन समझाए अउ नइ माने, तो अइसन कुटहा ला समझइया ह समझाए कइसे? अइसन कुटहा ल कइसे समझाए गा, है ना? भाई, जेन ह माने तेल समझाना चाहिए, जेन मानेच नहीं तेल समझइया ह समझाए कइसे? एक ठन बात मोला सुरता आवत हे। हमर गांव के दू चार झन आदमी मन ह इलाहाबाद डहर कमाए खाए ल गे रहय। इलाहाबाद डहर कमाए खाए ल गे रहय, ते बिचारी मन लेगे का रहय, ओ डहर गिस ना, त लाखड़ी भाजी ल धर के गे रहय गा। लाखड़ी भाजी ल धर के गे रहय, तब ओ डहर के मन का जाने लाखड़ी भाजी का ए तेला। अब ओ डहर के मन के भाखा च अलग हे कथे भैया। ओमन अंग्रेजी में गोठियाए, अउ ये बिचारी मन छत्तीसगढ़ी में गोठियाए। एमन जब गिस ना, त ओकर ठेकेदार अंग्रेजी में गोठियाए कथे। एमन गिस त एमन ला पूछिन कथे, "हाँ भइयो, सब बढ़िया गा?" त ये बिचारा मन छत्तीसगढ़िया आय गा। एमन छत्तीसगढ़ी में कहे, "हव गा, सब बने बने, सब बने बने हवन भइया।" त ओकर बाई मन ला पूछिस, "का साग ए वो?" त एमन अपन भाखा में बतावत हे, "लाखड़ी भाजी ताय ठेकेदार," कहे। त ओकर ठेकेदार कथे, "What is लाखड़ी भाजी?" कहे, "ये लाखड़ी भाजी का ए?" त वो बाई हे तेन कथे, "कइसे बतावं दई लाखड़ी भाजी का ए तेला?" अउ का कथे लाखड़ी ला, "तिंवरा, हाँ, तिंवरा भाजी ए गा, जानथस तिंवरा ला? तिंवरा भाजी ए।" त वो ह लाखड़ी ल नी जाने ददा, त तिंवरा ल काला जानही? वहू ल कहे, "What is तिंवरा भाजी?" कथे, "अई, वहू ल नी जाने दई, ईंचा टड़हा च हे ये ह, ना तो लाखड़ी ल जाने, ना तो तिंवरा ल जाने, तेला बतावंव त बतावंव कइसे मैं?" तब वो निमारे रबे, तेकर नान नान काड़ी बरोबर बाँचे रहय गा। नान नान काड़ी मन बाँचे रहय, तब ओकर काड़ी कर लेगिस, वो देखइस, "देख, अइसना होथे लाखड़ी भाजी ह।" तो ठेकादार बड़ भड़क गे, गुसिया गे गा। कथे, "क्या छत्तीसगढ़ के रहने वाले लोग जानवर हो क्या?" के। "अरे, ये घास फूस हे, घास फूस ला जानवर मन खाथे, अउ तुमन खाथो, तुमन जानवर हो?" तब वो छत्तीसगढ़ी नारी भड़क गे गा। छत्तीसगढ़ी नारी भड़क गे, कथे, "ते हो जा जानवर, तोर बाप हो जा जानवर, तोर महतारी जानवर, तोर लोग लइका मन जानवर, पूरा तोर प्रदेश के मन जानवर, हमन ला जानवर कबे?" एक तो तैं अड़हा, तैं नी जानस कहीं ला, अब हमन ला जानवर कबे? मैं अपन छत्तीसगढ़ के बेइज्जती ल नहीं सही सकंव। हाँ, भले मोला काम ले निकालबे त निकालबे, फेर मैं अपन छत्तीसगढ़ के बेइज्जती ल नहीं सहंव। अउ माई लोगिन के आनी बानी गारी देवत देवत हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गारी ल घलो दे दिस गा। का कहि दिस? रोगहा कहि दिस। गारी देवत रहय अउ गारी देवत देवत कहि दिस, "भले मोला काम ले निकालबे त निकालबे रोगहा ठेकादार, फेर मैं अपन छत्तीसगढ़ के बेइज्जती ल नहीं सहंव रोगहा," कहि। त वो जानेच नहीं ददा, काला जनाय वोला। त वो कहे, "What is रोगहा?" के, "ये रोगहा का हे?" त माई लोगिन मगन हो गे, "टार दई, मैं त काम ले निकाल दिही कहत रहेंव, ये रोगहा केहेंव, तहू ल नी जानिस रोगहा हा," के। मगन हो गे, त बात बनात हे ओकर कर, का कहे, "नहीं ठेकादार, हमर छत्तीसगढ़ में ना, बने तुंहर असन पइसा कौड़ी वाला अच्छा रोन डांट प्रतिष्ठावान आदमी रथे, तेला हमर छत्तीसगढ़ में रोगहा कथे," के। त ओकर ठेकादार मगन हो गे, "अच्छा, मतलब मोर असन पइसा कौड़ी वाला प्रतिष्ठावान आदमी ल तुमन ह रोगहा कथो, त उसन में तो मैं तुम्हर कृपा ल बहुत बड़े रोगहा आंव," कहिस। "काबर कि मैं जादा पइसा वाला हूँ, जादा बड़े रोगहा।" त मोर कहे के मतलब ये हे भइया, जे कहीं चीज ला समझे नहीं, तेला समझइया ह समझाय, समझाय कइसे? एक दिन वो रावण ला समझाय बर ओकरे भाई विभीषण चल दिस। विभीषण भइया चल दिस वो रावण ला समझाय बर। जाके समझाय बर लगिस, कथे, "भइया, मान जा तैं ह। तैं ह माता सीता ल राम जी के चरण में तैं छोड़ दे, भगवान बहुत दयालु हे, तोला क्षमा करके स्वीकार लिही भइया, जा भगवान के चरण में शरणागति ले ले।" रावण हे तेन गुस्सिया गे, गुस्सा के मारे विभीषण ला कहे बर लगिस। एक झन मंत्री ल बोलइस, कथे, "ए मंत्री, ए विभीषण ला मोर आघू ले खेद," किहिस, "एला मोर आघू ले तैं खेद, नहीं त मैं एला मार काट डारिहंव मैं। अरे जिही पतरी म खाए, उही पतरी म करे छेद, ए मूरख ल मोर आघू ले खेद, नहीं त ये चंद्रहास खड़ग में एकर दू टुकड़ा कर दिहंव।" विभीषण हे तेन समझाय बर लगिस, कथे, "भइया, रीस खाय बुध ला, बुध खाय परान ला, जइसने सुरही खाथे भइया भीतरे भीतर धान ला। भइया, ये रीस ह काम नहीं आय गा। अरे छन भंगुर रीस ह पता नहीं जीवन में अतेक बड़े पतन लान देथे। जा तैं माता सीता ला वापिस लौटा दे, माता सीता ला वापिस लौटा दे, इही में हम सबके भलाई हे।" लेकिन कहाँ भइया, रावण कोन कहाँ मानने वाला हे, ओकर बात ला घलो टार दिस गा। विभीषण के बात ला घलो टार दिस, यहाँ तक कि विभीषण ला निकाल दिस। विभीषण हाँसते हाँसते निकल गे अउ गीन कहाँ, तो भगवान के चरण में जाके शरणागति ले ली। वास्तव में भइया, विभीषण जी हे तेन रावण ला समझाना चाहिस, मनाना चाहिस कि केवल एक नारी के कारण तैं अपन जीवन ला काबर बिगाड़त हस, हैं? विचार के देखव, ज्ञानी मन बताथे, रावण हा 16,000 सुंदर सुंदर कन्या मन ला ये लंका में रखे रिहिस कहिथे। हाँ, रावण हा 16,000 सुंदर सुंदर नारी मन ला, अउ केवल मानव के ही नहीं, मानव के, दानव के, यक्ष के, नाग के, किन्नर के, 16,000 सुंदर कन्या मन ला रखे रिहिस, लेकिन एक नारी के ही कारण देखव जीवन में अपन पतन की ओर चल दिस ना रावण। विभीषण जी समझाइस, कथे वोला, "भइया तैं मान जा, देखत नइ हस, जेन दिन ले सीता ह आहे तेन दिन ले कतका अपसगुन होत हे लंका में। चारों डहार हाहाकार मचे हे, जेन दिन ले सीता आहे तेन दिन ले लंका में चैन नइ हे।" अउ कहे बर लागिस, हाँसत खेलत ये लंका मा, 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 काल कइसे हमा गे, सुन ले भाई रावण, सीता जी ला जाके लौटा दे, सुन ले भाई रावण, सीता जी ला जाके लौटा दे। हाँसत खेलत ये लंका मा, हाँसत खेलत ये लंका मा, काल कइसे हमा गे। सुन ले भाई रावण, सीता जी ला जाके लौटा दे। सुन ले भाई रावण, सीता जी ला जाके लौटा दे। सुने हवं मैं राम चरण के महिमा हवे बड़ भारी, जेकर पाँव के धुर्रा म भैया पथरा होगे नारी। सुने हवं मैं राम चरण के महिमा हवे बड़ भारी, जेकर पाँव के धुर्रा म भैया पथरा होगे नारी। महाकाल हे जेकर बस मा, महाकाल हे जेकर बस मा, धरती ल जे ह डोलाथे। सुन ले भाई रावण, सीता जी ला जाके लौटा दे। सुन ले भाई रावण, सीता जी ला जाके लौटा दे। लंका के सोना आगी बरगे, जम्मो परगे कारी। का पानी मा पथरा तउँरथे, ये अचरज हे भारी। लंका के सोना मा आगी बरगे, जम्मो परगे कारी। का पानी मा पथरा तउँरथे, ये अचरज हे भारी। जीवन के अभिमान त्याग तैं, जीवन के अभिमान त्याग के राम चरण मा जाके। सुन ले भाई रावण, सीता जी ला जाके लौटा दे। सुन ले भाई रावण, सीता जी ला जाके लौटा दे। हाँसत खेलत ये लंका मा, हाँसत खेलत ये लंका मा, काल कइसे हमा गे। सुन ले भाई रावण, सीता जी ला जाके लौटा दे। सुन ले भाई रावण, सीता जी ला जाके लौटा दे। सुन ले भाई रावण, सीता जी ला जाके लौटा दे। सुन ले भाई रावण, सीता जी ला जाके लौटा दे। सुन ले भाई रावण, सीता जी ला जाके लौटा दे। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। लेकिन देखव भैया, विभीषण के छाती में लात मारिस अउ निकल गे विभीषण भैया हे तेन। अब तो रावण हे तेन, अत्याचारी रावण के अउ बढ़े बर लागिस भैया। रावण के अत्याचारी दिनों दिनों बढ़त हे। रावण हे तेन माता सीता ला दुख देना शुरू कर दिन। माता सीता ला किहिन कि कुछ ही दिन के तैं मेहमान अस, कुछ ही दिन में देखबे, अब तैं ह बात ला नइ मानबे ना, तो तोर ये सर अउ धड़ ला अलग कर दिहूँ। रावण के अत्याचारी ला देख के माता सीता रोवत हे कि आखिर परमात्मा मोला लेगे बर काबर नइ आवत हे। रावण के अत्याचारी ल सहत मैं बइठे हँव। त सोच के देखव, माता सीता ह लंका में बइठे हे, तेकर कारण का हे? का रावण ह अतेक अज्ञानी हे? रावण ल तो सब ज्ञानी हे कहिथे। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण के ज्ञाता हे कहिथे रावण ल। त भला सोच के देखव भैया, अतका ज्ञानी रावण ह अतका अज्ञानी कइसे बनिस होही कि सीता ल चोरी करके लान लिस? सीता कोन हे तेला नइ जानत हे का? गोस्वामी जी महाराज लिखथे, जनक सुता जग जननी जानकी, अतिशय प्रिय करुणा निधान की। माता सीता ह जनक के बेटी, साथ में कोन हे? त वो तो संसार के माता हे। त संसार के माता ला चोरी करके लाए हे, त सोच के देखव, संसार के माता ला चोरी करे हे अउ संसार में रहने वाला हे रावण तक, त का अइसे नइ लागे कि नियम के मुताबिक तो रावण के महतारी तक के सीता हे, हे ना? त भई, जब रावण के महतारी सीता हे, त बात ये हे कि रावण ह चोरी करके लेगिस काबर? अपन दाई ला चोरी करके रावण का साबित करना चाहत हे? तब रावण जानत हे भैया कि माता के चरण में ही मोर मुक्ति हे, मोर गति हे। रावण हे तेन जब माता सीता ला चोरी करे बर गिस ना, तो दुरिहा ले देख के प्रणाम करिस चरण के, "प्रणाम माता, चल मैं तोला लेगे बर आहूँ।" माता सीता हे तेन कथे, "नहीं बेटा रावण, वइसे त मैं जाए बर तोर संग चल देतेंव रे, फेर तोर चाल बिगड़ गे हे, कहिस। अब बिगड़ाहा चाल के लइका ल पिता नहीं भाय। साहब कहिथे, निर्मल जन मति सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। मोला तो निर्मल मन के लइका चाही, अउ तोर में तो कपट छल छिद्र भरे हे बेटा, मैं तोर संग में नहीं जाऊँ रे। लेकिन रावण हाथ जोड़ के विनती करिस, कथे, दाई, मैं अपन आचरण के द्वारा अपन गति बना नहीं सक्यांव, त मैं तोर चरण के द्वारा अपन गति बनाना चाहत हंव। मोर पीछू पीछू तैं चल, तोर पीछू पीछू परमात्मा आ जाही, अब वो परमात्मा के द्वारा मोर उद्धार हो जाही। तब आज देखा, वो माता जगत जननी हे तेन रावण के पाप ला धोए बर वो लंका में जाके बंदनी बन के बइठे हे। एती रावण हे तेन भगवान राम सन में लड़ाई करत हे, खूब लड़ाई। देखो भइया, रावण ला कतको मारे भगवान ह, लेकिन मरते नहीं रहे। एक ठन रावण ला मारे तो कई ठन रावण आ जाए, कभू पूरा आसमान भर रावणे रावण दिखे, त कभू रावणे नहीं दिखे गा। भगवान ह रावण ला मारत मारत हलाकान हो गे रहय। अब तो विभीषण कर आइस, अब विभीषण कर आके कथे, विभीषण भाई, मोला तो वइसे लागथे भइया कि अब तो मैं ये रावण ला नहीं मार सकूं, तइसे लागथे। सिर ला काटे ले सिर जुड़ जावत हे, भुजा ला काटे ले भुजा जुड़ जावत हे। रावण तनिया के खड़े हे, हाँसत हे, खलखलावत हे। कहिथे, अब कइसे मारबे मोला? अब तो तैं मोला मारेच ला नहीं सकस। विभीषण जी हे तेन भगवान राम ला कहे बर लगिस, कथे, भइया, वास्तव में तैं अगर अइसना मारत रहिबे ना, त रावण ला नहीं मार सकस। हाँ, मैं सच कहत हंव, तैं रावण ला नहीं मार सकस। अगर रावण ला मारना हे, त ओकर बर विशेष शस्त्र चाही। त वो कइसन विशेष शस्त्र चाही? त किहिन कि वो शस्त्र मिलही कहाँ? त किहिन कि तोला अमोध बाण चाही भगवान। अब वो अमोध बाण कहाँ हे? त वो अमोध बाण तो हवे वो लंका में। त वो लंका में हवे, तेला जानथे कोन ह? त वो मंदोदरी जानथे। मंदोदरी जानत हे वो अमोध बाण कहाँ रखे हे तेन ला, उही रावण के काल हे, उही में ही रावण मरही। त वो लाए बर जही कोन? त किहिन कि हनुमान जी ल पंडित बना दव। हनुमान जी आदतन पंडित बने के आदत हे वोला, कई बार पंडित बने, आजो पंडित बन जही किहिन। हनुमान जी ल पंडित बना के वो अमोध बाण ल लाने बर भेजिस। त वास्तव में ये अमोध बाण आइस कहाँ ले? त ज्ञानी मन बताथे, एक समय के बात हे, जब राजा मानधाता हे तेन, ये अयोध्या के राजा, राम जी के ही कुल के राजा मानधाता ह रहय, बहुत ही पराक्रमी, वीर, पुरुषार्थवान अउ बहुत ही ज्ञानी रहय राजा मानधाता हे तेन। अउ ओकर नारी हे तेन सबले सुंदरी नारी रहय, बहुत ही सुंदर रहय ओकर नारी हे तेन। एक दिन होइस का, रावण ला पता चलिस कि मानधाता के पत्नी ह बहुत सुंदर हे। तो रावण मन में विचार करिस, वो सुंदर नारी ला तो ये लंका में होना चाही, वो मानधाता के अयोध्या में का करत हे? तो रावण ह वोला चोरी करे के सोच डारिस। अउ रावण ह वो मानधाता के पत्नी ला चोरी करे बर जावत हे। मानधाता के पत्नी ला चोरी करे बर जावत रहय रावण ह। तो देखिस रद्दा में का, रद्दा में देखिस कि एक झन शिकारी हे तेन शिकार खेलत रहय। शिकारी ह शिकार खेलत रहय, अब वो रथ में, घोड़ा में बइठे रहय, घोड़ा में बइठे रहय, तो एक हाथ में वो घोड़ा के लगाम ला धरे हे, दूसरइया हाथ में बाण ला धरे हे, अउ बिना देखे वो शिकार ला मारिस, तो वो शिकार हे तेन उहिच कर गिर गे गा। रावण देखिस त अकचका गे, "अरे बाप रे, अतेक बड़े वीर पुरुषार्थी ये कोन हे?" तो पता चलिस रावण ला कि इही मानधाता। रावण कांप गे, "अरे बाप रे, जे हा अतेक पुरुषार्थवान हे, ओकर सन में विद्रोह करना बहुत ही मूर्खता हे भइया। नहीं, ये चोरी के इरादा ल छोड़ना चाही।" अउ वापिस लौट के चल दिस लंका में। लेकिन मानधाता बहुत ही ज्ञानी रहय, जइसे ही घर में गिस, अपन धर्मपत्नी के स्वरूप ला देखिस, तो वो जान डारिस। अपन धर्मपत्नी के स्वरूप ला देख के वो जान डारिस कि आज तो देखो, तोर चोरी करे बर कोनो आदमी आवत रहिस, लेकिन लहुट के चल दिस। मानधाता गुस्सा के मारे, "वा रे पैरी, तैं कोन अस चोरी करने वाला?" ध्यान लगा के देखिस त लंका के राजा रावण। अउ ध्यान लगाइस तो पता चलिस कि एकर कुल में अउ कतको झक ला नुकसान पहुंचाही रावण ह। अउ वास्तव में का पता चलथे कि रावण आदतन चोर हे का। मानधाता के पत्नी ल तक चोरी करना चाहत रिहिस, यहाँ तक के दशरथ के पत्नी कौशल्या ल तक चोरी कर ले रिहिस, यहाँ तक के माता सीता ल घलो चोरी कर लिस। अइसे लागथे कि रावण ह आदतन चोर हे। रावण ह आदतन चोर हे। देखो, वो मानधाता ह तेन सोचिस, "ना रहे बांस, ना बजे बांसुरी।" अब एक ठन बाण ल निकालिस, अउ बाण ल निकाल के कथे, "जा, तैं ह पूरा लंका के जतका झन पुरुष हे, तेकर विनाश करके तैं लहुट के आ।" बाण ल छोड़ दिस, बाण गनगन गनगन लंका जावत रहय पूरा पुरुष के विनाश करे बर। लेकिन रावण के जेन नाना माल्यवान रहय, तेन जान डरिस, किहिस, "बेटा रावण, अयोध्या ले एक ठन बान छूटे हे रे, वो पूरा लंका के विनाश करे बर आवत, पूरा पुरुष से हीन कर दिही लंका ला। कथे, बचे के उपाय बता नाना जी। ते किहिन कि ते त मायावी अस बेटा, कोनो माया फैला। अब तो रावण पूरा माया फैला दिस, अउ पूरा लंका के जतका पुरुष रहय ते मन ला नारी बना दिस। अब तो वो बान हे तेन पूरा खोजत हे लंका ला, लेकिन कहाँ पुरुष ददा, उहाँ सबके सब नारी हे। वो बान जब लहुट के गिस उहाँ ना, तब मानधाता पूछथे, "कइसे बेटा, मार डरेस उहाँ पुरुष मन ला?" बान कथे, "कहाँ महाराज, ते त गलत जगह भेज देस मोला, उहाँ पूरा जेती देखबे तेती नारीच नारी हे।" मानधाता कथे, "तहूँ धोखा खा गेस ना बेटा, वो माया के चक्कर में, त मोर श्राप हे तोला, तैं मूर्छा खा के परे रह, अउ देखबे एक न एक दिन रावण के विनाश इही बान ले ही होही। ए बान के बिना रावण के विनाश हो ही नहीं सके," कहिके मूर्छा कर दिस वो बान ला, अउ घर में रखे रहय। रावण जान रिहिस इही बान मोर काल हे, अब एक न एक दिन इही बान में ही मोला मरना हे। तो बिहान दिन पंडित के जात हे, सुत उठ के चल दिस ओकर घर भिक्षा मांगे बर। मानधाता घर भिक्षा मांगे बर चल दिस, तो परम दानी भी रहय मानधाता। किहिस कथे, "का चाही महाराज, का चाही? धन दौलत दंव, महल खजाना दंव?" तो कथे, "मोला कुछ नहीं चाही, मोला केवल जेन बान ल तैं रखे हस ना, वो बान ल दे दे।" मानधाता ओला वो बान ल दे दिस। अउ किहिस, "रावण, तैं अतका निश्चिंत मत रबे कि बान ल मांगत हंव, मतलब मैं नहीं मरहूं कहिके। ए बान में ही तोर काल हे, एला बने संभाल के रखबे, एक दिन इही तोला मारही।" अब तो रावण ह वो बान ल मंदोदरी लेके धरा दिस, कथे, "लुका के रखबे वो, इही मोर काल हे।" मंदोदरी ओला दीवाल में चुना दिस। मंदोदरी वो बान ला दीवाल में चुनवा दिस। अब तो हनुमान जी महाराज उही बान ला मांगे बर चल दिस। रावण के लंका में वो बान ला मांगे बर चल दिस मंदोदरी कर। मंदोदरी कर पंडित के रूप में गे रहय हनुमान जी ह। कथे, "भिक्षा मिलही मैया?" मंदोदरी कथे, "हव ब्राह्मण देवता, का चाही?" तो ब्राह्मण देवता शर्त रखिस, कथे, "मैं जेन कहूँ तेन ला देबे कि नहीं देस, तेला पहिली बता।" मंदोदरी कथे, "मोर बस में होही महाराज, त मैं जरूर दिहूँ, बता ना का चाही तुमन ला।" तब कहिथे कि मोला वो चीज चाही जेन तोरे बस में हे। तो कहिन कि का चीज तेला त बता महाराज। तो कहे कि जेन अमोध बान ल तैं दीवाल में चुनवा के रखे हस दाई, वो बान ल तैं मोला दे दे। मंदोदरी के आँखी ले गदगद गदगद आंसू गिरत हे, कहत हे कि आज तो मैं अपन पति ला नहीं बचा सकंव। आज मोर पति लहुट के नहीं आय, ये अमोध बान ओकर काल हे। अब देखा, वो अमोध बान ला हनुमान जी महाराज ला दे दिन। बोल राजा रामचंद्र की जय। का करनी करके तैं आए रे जग मा, का करनी करके तैं आए रे जग मा, का राखे हे तोर बस मा, का राखे हे तोर बस मा, हरि नामे रमे हे रे मयारू तोरे नस नस मा, हरि नामे रमे हे रे मयारू तोरे नस नस मा। का करनी करके तैं आए रे जग मा, का करनी करके तैं आए रे जग मा, का राखे हे तोर बस मा, का राखे हे तोर बस मा, हरि नामे रमे हे रे मयारू तोरे नस नस मा, हरि नामे रमे हे रे मयारू तोरे नस नस मा। डारा पाना सही जिनगी सुखागे, रोगराई ह हमागे। डारा पाना सही जिनगी सुखागे, रोगराई ह हमागे। दया धरम ला छोड़ के मोह माया मा जाके झपागे। डारा पाना सही जिनगी सुखागे, रोगराई ह हमागे। डारा पाना सही जिनगी सुखागे, रोगराई ह हमागे। दया धरम ला छोड़ के भैया, माया म तैं हा झपागे। दया धरम ला छोड़ के मोह माया मा जाके झपागे। करम करम ला छोड़ के भैया, धरम के घोड़ा फांद के भैया, हो जा सवार तैं रथ मा, हो जा सवार तैं रथ मा, हरि नामे रमे हे रे मयारू तोरे नस नस मा, हरि नामे रमे हे रे मयारू तोरे नस नस मा। मदिरा के पिए ले आही रोवासी, होश ल तैहा गंवाबे। मदिरा के पिए ले आही रोवासी, होश ल तैहा गंवाबे। बिना गाए हरि नाम ल भैया, मुक्ति कहाँ ले तैं पाबे। मदिरा ल पिए ले आही मतासी, होश ल तैहा गंवाबे। मदिरा ल पिए ले आही रोवासी, होश ल तैहा गंवाबे। बिना गाए हरि नाम भजन ला, मुक्ति कहाँ ले तैं पाबे। बिना गाए हरि नाम भजन ला, मुक्ति कहाँ ले तैं पाबे। पीना हे पी ले हरि नाम के प्याला, पीना हे पी ले हरि नाम के प्याला, हरि होही तोर बस मा, हरि होही तोर बस मा, हरि नामे रमे हे रे मयारू तोरे नस नस मा, हरि नामे रमे हे रे मयारू तोरे नस नस मा। का करनी करके तैं आए रे जग मा, का करनी करके तैं आए रे जग मा, का राखे हे तोर बस मा, का राखे हे तोर बस मा, हरि नामे रमे हे रे मयारू तोरे नस नस मा, हरि नामे रमे हे रे मयारू तोरे नस नस मा, हरि नामे रमे हे रे मयारू तोरे नस नस मा, हरि नामे रमे हे रे मयारू तोरे नस नस मा, हरि नामे रमे हे रे मयारू तोरे नस नस मा। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। अब तो भैया, देखो वो अमोघ बाण ला भगवान ला ला के वो हनुमान जी महाराज हे तेन दे दिस। अब तो भगवान राम हे तेन वो अमोघ बाण ला धरिस, अब अपन पुरखा मानधाता के याद करे बर लागिस। अपन पुरखा मानधाता के याद करिस, अउ याद करत करत कहे बर लगिस, कथे, "हे मोर पूर्वज जी, हे मोर पुरखा महाराज, अगर वास्तव में रावण जइसे पापी के विनाश होए बर ये तोर बाण काफी हे, तो महाराज, आज ये तुंहर बाण के मोला जरूरत हे। मैं तुमला निवेदन करत हंव, ये बाण जेन मूर्छा हे, तेन ला जागृत करव।" अपन पुरखा के याद करिस, तो वो मूर्छित खाए हुए बाण हे, तेन फिर से जाग गे भैया। वो मूर्छा खाए हुए बाण हे, तेन फिर से जाग गे। अब वो बाण ला भगवान हे, तेन अपन वो धनुष मा ले डारिस। वो अपन धनुष मा ले डारिस वो बाण ला, अउ वो बाण ला भगवान जब छोड़िन, गोस्वामी जी महाराज हे तेन कहिथे, "खैंची सरासन श्रवण लगी, छाड़े सर एक तीस, रघुनायक सायक चले, मानहु काल फनीस।" वो बाण हे तेन जब भगवान छोड़िस, भगवान वो बाण ला जब छोड़िस, तब वो भगवान 31 ठन बाण छोड़िस, अइसे बात नहीं हे। 31 ठन बाण गोस्वामी जी महाराज लिखे हे, तो भगवान ह 31 ठन बाण नहीं छोड़िस, केवल एक बाण छोड़िस, तेन बाण ह 31 ठन बन गे भैया। काबर अगर रावण ला मारना हे, तब 31 के जरूरत हे। रावण ला मारे बर 31 के जरूरत हे। 10 ठन ह रावण के मुड़ी ल काटिस, 20 ठन ह रावण के भुजा मन ला काटिस। अब 31वां नंबर के जेन बाण हे, ओह रावण के नाभि कुंड म जाके समा गे, अउ जतका अमृत रिहिस रावण के नाभि कुंड में, तेन ला सौंक दिस, अउ रावण ह काल के गाल म झपा गे। अब तो रावण हे तेन धरती म गिर गे, धरती म पड़े हे मूर्छा। रावण ह धरती म गिर के मूर्छित होके पड़े हे भैया। वास्तव में कहे जाथे घलो ना, माता सीता घलो किहिस ना, "ए रावण, तैं जीवन के अभिमान ला छोड़ दे। रावण, जीवन में तैं अभिमान ला छोड़ देबे, तो निश्चित ही तैं अजेय बन जबे। जीवन में तोला कोनो जीत नहीं सकही, लेकिन तैं ये अभिमान ला नहीं छोड़बे तो एक दिन तोर पतन के कारण होही। रावण हे तेन 10 मुड़ी वाला रावण ह घलो आज ओकर विनाश के गाल में झपा गे भैया, अउ काल के गाल में झपा गे। देखव, रावण ह काल के गाल में झपा गे, 10 सिर वाला रावण। कतको झक मन कहाय, "अच्छा, रावण के 10 ठन मुड़ी रिहिस गा, बड़ा विचित्र बात हे ना भाई, 10 मुड़ी कतका कोला।" रावण के जीवन में तो बहुत संकट रिहिस होही, 10 मुड़ी वाला रावण ह, मतलब, है ना? काबर भाई, साधारण हमन मनखे मन कर एक ठन मुड़ी रथे। अब एक ठन मुड़ी में कोनो एक दिन कोनो आदमी ल सर्दी त लग जाय गा, एक ठन मुड़ी में एक ठन नाक, अब एक ठन नाक में कोनो एक दिन बर सर्दी लाग जाय, त एक ठन नाक ह कतका पदोथे आदमी ल। लेकिन रावण कर तो 10 ठन नाक रिहिस, कोनो रावण ल सर्दी धरत रिहिस होही, त पता नहीं कतका पदोवत रिहिस होही रावण ल। अउ रावण कर 10 ठन मुड़ी त 10 ठन माथा गा, 10 ठन माथा रहय रावण कर। तब रावण, देखो, हमन ला साधारण एक दिन कोनो माथा पीरा उमड़थे त कतका हलाकान होथन, लेकिन रावण ला कोनो माथ पीरा उमड़त रिहिस होही अउ 10 ठन माथ संघरा पिरावत रिहिस होही, त पता नहीं रावण के ठन झंडू बाम ला लगावत रिहिस होही, है ना? कौन जनी दादा रावण के ठन झंडू बाम ला लगावत रिहिस होही, त उही जाने। रावण के जीवन में कतका संकट रिहिस गा। कतको झक मन कहय, "अई, रावण कर 10 ठन मुड़ी रिहिस, यानी के तो 20 ठन भुजा रिहिस होही रावण कर।" हैं, तब 20 ठन भुजा वाला ह, ई बंगाली पैजामा ल कइसे पहिनत रिहिस होही दई? बंगाली पैजामा ल रावण कइसे पहिनत रिहिस होही, 10 ठन मुड़ी अउ 20 ठन भुजा वाला ह? ओकर बर तो अलगे किसम के दर्जी रिहिस होही। त कतको झक मन कहय, रावण के 10 ठन मुड़ी रिहिस, त रावण के सुतई बहुत परेशानी रिहिस होही गा, कहे। भाई, रावण सुतत कइसे रिहिस होही? ए रावण ह चित्ता सुतत रिहिस होही, अलथी कलथी नइ लेवन सकत रिहिस होही। काबर अलथी कलथी लेतिस, त चार ठन मुड़ी खाल्हे डहर अउ पांच ठन ऊपर डहर। त भाई, जे खाल्हे म रही ते गद्दा बरोबर मसका जही, है ना? खाल्हे म जे मुड़ी रही ते गद्दा बरोबर नइ मसका जही गा, नौ नौ ठन के भार में। त कहे रावण के जीवन में कतका समस्या हे। त वास्तव में भैया, जीवन में अगर बनना हे तो नौना सीखो, नौ बन के रहो, जेन 10 होथे त जीवन में ओकर विनाश होथे। नौ कोन पइस? तो नौ ला पइस माता सबरी हे। माता सबरी के जीवन में नौ रिहिस, ते पाय के भगवान ला पइस। अब रावण के जीवन में भी देखो 10 हे, तेकर सेती रावण भगवान ला तो जरूर पाइस, लेकिन भगवान से लड़ाई करके पाइस। अब वास्तव में देखो, जेन भगवान के चरण ला पाए बर पता नहीं रावण कतका अपमानित नहीं होइस, जेन चरण ला पाए बर बाली कतका गारी ला नहीं खाइस, है ना? वो भगवान के चरण ला जेन व्यक्ति ह छोड़थे, तो जीवन के वो मूर्खता कहे जाना चाहिए। जीवन में जेन मूर्ख व्यक्ति हे, तौने भगवान के चरण ला छोड़थे, भगवान के गुणानुवाद नहीं गावे, तेन ला तो रावण ले भी ज्यादा बड़े पापी कहे जाना चाहिए। अब वो जमाना में केवल एक ठन रावण रिहिस भैया, लेकिन आज तो गांव-गांव अउ घर-घर में रावण हे। वो जमाना में वो रावण ला मारे बर एक झन राम आइस, लेकिन आज तो बहुत सारा राम के जरूरत हे। हर आदमी ला राम बने के जरूरत हे। हर आदमी राम बन जाए अउ हर के घर में रामायण हो जाए, तो निश्चित ही ये संसार में आज जतका लड़ाई झगड़ा प्रपंच जेन हे वो खत्म हो जाही अउ घरों घर में राम राज्य के स्थापना हो जाही। बस जरूरत हे तो जीवन में जेन अहंकार रूपी रावण बैठे हे तेन ला मारे के। जीवन में जेन अहंकार रूपी रावण बैठे हे भैया, तेन ला मार डरो, तो निश्चित ही जीवन में सत्कर्म रूप के उदय होही, सत्कर्म रूपी राम के उदय होही, अउ रावण ला जेन विनाश करे में सक्षम हे। आज देखो, वो रावण के इही लीला ला खत्म करे बर भगवान हे तेन अवतार लीस नर के रूप में, अउ नर के रूप में अवतार लेके भगवान हे तेन वो रावण के विनाश करिस। जेन हा सोन के लंका में रहि के भी, जेन हा सब देवी देवता ला अपन काबू में करे के बाद भी जेन अपन आप ला नहीं संभाल सकिस, तेकरे नाम तो रावण हे ना, है ना? तो रावण ला कतको झक मन कहा इसने गिनती गिनात गिनात कि रावण ला देखो, 10 मुड़ी वाला रावण ला अतका समस्या होवत रहिस हे। रावण ला अतका तकलीफ रहिस कि रावण हा सुते तब, रावण बैठे तब, रावण चले तब, बड़ा उल्टा पुल्टा होय। तो कतको झक मन कहा, रावण, मैं ये सुने हंव कि तैं हाँसथस तो तोर हाँसे के ले, तोर गर्जना ला सुन के गर्भवती गर्भ गिर जथे कथे, है ना? कतको झक मन कहा, रावण, तोर हाँसे अउ गरजे ले गर्भवती के गर्भ गिर जथे कथे तोर हाँसना में, त तैं रोथस तब कइसे रोवत होबे रावण के? तैं रोथस तब कइसे रोवत होबे? तब रावण गुसिया गे कथे, ए, रावण कभी रोता नहीं, रावण कभी रोता नहीं, रावण केवल दूसरों को रुलाता है। और जो दूसरों को रुलाता है, वही तो रावण है। आप सोच के देख लो भैया, वो जमाना के रावण ह तो केवल माता सीता अउ राम जी ल रोवात रहिस हे, लेकिन आज के रावण मन ह कतका झक ल रोवात हे। आज तो हर आदमी एक दूसरा ल रोवात हे, पुत्र ह माता ल रोवात हे, पुत्र ह पिता ल रोवात हे, बहू ह माता ल रोवात हे। संसार में सब एक दूसरा ल केवल रोवाए के ही काम करत हे भैया। तो जेन ह एक दूसरा ल रोवात हे, वोला रावण ही मानना संसार में। तो भैया, संसार में बनना ही हे तो राम जैसे सदाचारी बनव, भरत जैसे त्यागी बनव, लक्ष्मण जैसे वैरागी बनव, हनुमान जी जैसे व्रतधारी बनव, लेकिन जीवन में रावण जैसे अभिमानी झन बनव भैया। जेन रावण के कारण भगवान ला नर के रूप में अवतरित होना पड़िस, भगवान कतका कष्ट ला नहीं सहिस वो रावण के विनाश करे बर। आज देखा वो रावण हे तेन काल के गाल म हमावत हे, धरती म पड़े हे। अब तो ओकर जीवन के जतका अभिमान रिहिस तेन ला रावण ह त्याग दिस अउ भगवान के चरण में नतमस्तक होवत हे। रावण के विनाश होइस काबर? काबर के अपन बाई के बात ला नी मानिस, तेकर सेती। सोच के देखो भैया, जीवन में जेन ह नारी के बात ला माने ना, तो जीवन में ओकर विनाश कभू हो ही नहीं सके। सुरता करके देखो, नारी के बात ला जेन जेन ह मानिस, तेकर उद्धार हो गे गा। आप पूरा रामायण ला पढ़ के देखो, नारी के बात ले मन मानतिस ते कभू नहीं मरतिस। रावण ह मंदोदरी के बात ला मान लेतिस तो नहीं मरतिस। मेघनाथ ह सुलोचना के बात ला मान लेतिस तो नहीं मरतिस। बाली ह तारा के बात ला मान लेतिस तो नहीं मरतिस। ये मन ह अपन घरवाली के बात ला नहीं मानिस तेकर सेती मर गे। अउ रामचरित्र मानस में ही राजा दशरथ जी घरवाली के बात ला मानिस तेकर सेती मर गे, है ना? बड़ा सोचनी ही नहीं बात है भाई। चल, घरवाली के बात ला नहीं मानिस तब मर गे ते समझ आथे, लेकिन दशरथ जी ह घरवाली के बात ला मानिस हे तब वो काबर मर गे? भैया, एक डहर घरवाली के बात ला मानना सही है, अब एक डहर मानना गलत है, तो कैसे करना चाहिए? तो ज्ञानी मन बताथे भैया, समय से समझौता करना चाहिए। आदमी ला समय से समझौता करना चाहिए। तो समय ला जानथे कोन ह? जेकर ऊपर समय ह बीतथे तेन ह। जैसे एक साल के महत्व ला कोन जानथे? तो एक साल के महत्व ला वो विद्यार्थी जानथे, जेन ह साल भर ले पढ़थे, वो पढ़े के बाद फेल हो जाथे। तो वो एक साल के महत्व ला जानथे कि वास्तव में एक साल के कतका महत्व है, तेन ला। वैसने एक महीना के महत्व ला कोन जानथे? तो एक महीना के महत्व ला जानथे वो महतारी ह, जेन ह 8 महीना के मरे हुए बेटा ला जन्म देथे। वो महतारी जानथे कि वास्तव में एक महीना कतका महत्व है। अगर एक महीना ले अगर संतान ल अपन कोख में रखतिस, त जियत जागत बेटा ल जन्म देतिस। अब एक महीना के कारण अपन 8 महीना के तपस्या ल फेल कर देथे, तब वो महतारी जानथे कि एक महीना कतका महत्व है। वैसने एक सप्ताह के महत्व ल कोन जानथे? तब एक सप्ताह के महत्व ल जानथे वो व्यापारी ह, वो अखबार के व्यापारी, जेन आधुनिकी तकनीकी के कारण एक सप्ताह ले अखबार नहीं निकाले अउ करोड़ों के नुकसान करथे, तो वो एक सप्ताह कतेक होथे, तेकर महत्व ल वो व्यापारी जानथे भैया। वैसने एक दिन के महत्व ला कोन जानथे? तो एक दिन के महत्व ला वो मजदूर ह जानथे। जे मजदूर बिचारा ह दिन भर तो घाम पसीना कमई करके मजदूरी करथे, लेकिन सांझ के बेरा ओकर मालिक ओकर मेहनताना नहीं दे। बिचारा दिन भर लांघन रहिथे, लेकिन रात में भी ओला लांघन सूतना पड़थे। तो एक दिन के महत्व ला जानथे वो मजदूर ह। वैसने एक घंटा के महत्व ला कोन जानथे? तब एक घंटा के महत्व ला जानथे वो डॉक्टर अउ वो मरीज ह। जे मरीज मरणासन अवस्था में सुते हे, डॉक्टर ला कहिथे, "डॉक्टर साहब, मैं लाखों रुपया दे बर तैयार हूँ, लेकिन तैं मोला बचा ले।" डॉक्टर साहब साफ कहिथे, "भैया, तैं ह मोर कर आए में मात्र एक घंटा देरी कर देस, मैं तोला नहीं बचा सकंव। अगर एक घंटा पहिली आतेस त मोर दावा हे, मैं तोला बचा लेतेंव।" तो वो एक घंटा कतका महत्व रखथे, तेन ला वो डॉक्टर अउ वो मरीज जानथे। वैसने एक मिनट के महत्व ल कोन जानथे? तो एक मिनट के महत्व ला वो खेल के मैदान में खेलने वाला खिलाड़ी जानथे। जेन खिलाड़ी बेचारा दिन भर तो मेहनत करके बढ़िया खेलथे, लेकिन वो मैच के जेन आखिरी बॉल बचे हे ना, तेमे कोनो सिक्सर मार देतिस तो मैन ऑफ the match ओकरे हाथ में, विश्व विजेता बन जातिस ओहा। लेकिन एक मिनट के सदुपयोग नहीं करिस, जेन बॉल में सिक्सर मारना हे तौने बॉल में वो क्लीन बोल्ड हो गे बेचारा ह। दिन भर के मेहनत ओकर मिट्टी में मिल गे ना एक मिनट के कारण। तो एक मिनट के महत्व ला वो खेल के मैदान में खेलने वाला खिलाड़ी जानथे। वैसने एक सेकंड के महत्व ला कोन जानथे? तब एक सेकंड के महत्व ला वो आदमी जानथे, जेन एक सेकंड ले पहिली पांच मंजिल के बिल्डिंग ले नीचे उतरे हे, अउ जैसे ही वो बिल्डिंग ले नीचे उतरिस, वो बिल्डिंग में विस्फोट होगे, अउ उहाँ रहने वाला आदमी मन सब दब के मर गे भैया। अउ वो बेचारा ह जइसे ही वो बिल्डिंग ले निकले रहय 1 सेकंड पहिली, तेकर सेती ओकर प्राण हे तेन बाँच गे। तो वास्तव में एक एक पल आदमी के जीवन में कतका महत्व रखथे। ये श्वास रूपी जेन डोरी चलत हे, ते कौन से पल में आना जाना बंद कर दिही, तेकर कोई भरोसा नहीं है भैया। तो संसार के झमेला ला छोड़ के हर श्वास में भगवान के नाम लेना चाही। बोल राजा रामचंद्र की जय। धीरे धीरे सुरता ला लगा ले रे जवैया भैया, रद्दा भुला गे कोन बाट मा। धीरे धीरे सुरता ला लमा ले रे जवैया भैया, रद्दा भुला गे कोन बाट मा। धीरे धीरे सुरता ला लमा ले रे जवैया भैया, रद्दा भुला गे कोन बाट मा। रद्दा भुला गे कोन बाट मा ग बाट मा, रद्दा भुला गे कोन बाट मा। रद्दा भुला गे कोन बाट मा ग बाट मा, रद्दा भुला गे कोन बाट मा। धीरे धीरे सुरता ला लमा ले गा जवैया भैया, रद्दा भुला गे कोन बाट मा। धीरे धीरे सुरता ला लमा ले गा जवैया भैया, रद्दा भुला गे कोन बाट मा। जिनगी के रद्दा हवय खोधरा डिपरा, हवय खोधरा डिपरा। जिनगी के रद्दा हवय खोधरा डिपरा, हवय खोधरा डिपरा। थाम के तैं चलबे नइ तो गिरबे मुड़ भसरा, गिरबे मुड़ भसरा। थाम के तैं चलबे नइ तो गिरबे मुड़ भसरा, गिरबे मुड़ भसरा। कोन तोला आके उठाही रे जवैया भैया, रद्दा भुला गे कोन बाट मा। कोन तोला आके उठाही रे जवैया भैया, रद्दा भुला गे कोन बाट मा। जल्दी जल्दी चलबे बेरा हे बुड़ैया, बेरा हे बुड़ैया। जल्दी जल्दी चलबे बेरा हे बुड़ैया, बेरा हे बुड़ैया। नइ मिलही रात में गा रद्दा के बतैया, रद्दा के बतैया। नइ मिलही रात में गा रद्दा के बतैया, रद्दा के बतैया। कोन तोला गाँव मा ले जाही रे जवैया भैया, रद्दा भुला गे कोन बाट मा। कोन तोला गाँव मा ले जाही रे जवैया भैया, रद्दा भुला गे कोन बाट मा। धीरे धीरे सुरता ला लमा ले रे जवैया भैया, रद्दा भुला गे कोन बाट मा। रद्दा भुला गे कोन बाट मा गा बाट मा, रद्दा भुला गे कोन बाट मा। रद्दा भुला गे कोन बाट मा गा बाट मा, रद्दा भुला गे कोन बाट मा। धीरे धीरे सुरता ला लमा ले रे जवैया भैया, रद्दा भुला गे कोन बाट मा। रद्दा भुला गे कोन बाट मा, रद्दा भुला गे कोन बाट मा, रद्दा भुला गे कोन बाट मा। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम।